ओं नमो भगवते वासुदेवाय। दशम स्कंद गोपलीला पंचविंश अध्याय। श्री शुक उवाच शुण राजन चूड़ामणि गोपन गरे चक्रपाणि रोहिणी नंदनर तुले दिन हरंती गोप मेले गोपाले मिली एक दिने इंद्रर उत्सव विधाने सकले विचारंती बसी मध्ये विजय ब्रह्म राशि स्वभावे ब्रह्मांड ठाकुर जानती गोपंक विचार लोक भारे भावग्राही कहती नंद मुख चाही वृद्ध गोपाळे छंती जेते विश्वास करी जे झामते भतात किंपा उदबेग कह ए काहार उत्सव तुम्भे विचार यज्ञ मते उद्देश्य जानिबी के मते केवण मते साध्य करी यज्ञ करंती नर नारी ए यज्ञ कले कि सफल हसी कहती नंद बाळ एणे संशय मोर मन कह तू पूजार विधान गुप्त न कर पियर ए साधु जनक व्यवहार सेवके गुह्य भाव कही विशेषे तोर पुत्र मुहि समद रसी जार चित्त नाही ताहार रिपु मित्र संसार धर्मे थाई जंतु इच्छन्ति नाना कर्म हेतु जानी न जानी फल आसे कर्म साधंती मन तोषे दैव मते फल होई जे जाहा कर्म बळे पाई वेद पुराण कर्म घेनी कर्म साधंती विप्र मुनि तुम्भे साधिब केउ मते विचारी कह तात मते कृष्ण वचन नंद शुणी कोळे बसाई चक्रपाणि बोलई शुण दामोदर पूजा करिमु सुरेश्वर तार आज्ञारे मेघमाळ संसारे बरसंती जल मेदिनी जल जोग पाई अनेक शस्य उपजाई जीविका होए प्राणींकर तेबे से जियंती संसार शस्य संपद घेनी जने यज्ञ करंती तो समने नाना देवता यज्ञ दाही पूजी अनेक फल पाई एमंते जे जाहार मते इंद्रंकु पूजंती जगते जे जाहा मते नाना जाग करी लोभंती तीनि वर्ग इष्ट देवता शुभ काले पूजा करंती मही तले जे नर लोभ बस होई इष्ट देवता न पूजई ताहार नाही सुख लेस आपद हुए परवेश नंद वचन कृष्ण शुणी वृद्ध गोपाळे जाहा भणी इंद्र विषये कोप करी नंद को बोलंती मुरारी कृष्ण बोलंती शुण तात संसार कर्मे आत जात ए जीव आत्मा कर्म घेनी गत आगत पथ श्रमी कर्मर मते दुख सुख जन्म मरण हुए देख कर्मटी दुख सुख दाता विश्व संसारे बलवंता भता तो कर्म पादे सेव कर्म हु नहीं अन्य देव कर्म भुंजंता प्राणींकर इंद्र तो नुहई ठाकुर स्वभावे जीव आत जात स्वभावे संचरे जगत कर्मर बळे देह घेनी जीव भ्रमई नाना जनी कर्म जे शत्रु मित्र होई गुरुंक प्राय शिक्षा देई
सकळे कर्म सेवा कर कहती प्रभु दामोदर। जे प्राणी निज कर्म छाड़ी अन्य जीविका लोभे लोड़ी दुर्गति पथ आवरती जे सने बिटपी जुबती। भत्ता तो शुण कर्म कथा वेद पुराणे जे व्यवस्था। ब्राह्मण आदि चारि वर्ण जे जहा मते वृत्ति भिन्न। योजन आदि षट कर्म ब्राह्मण जन रहे धर्म। भूमि पालन सुरवंत दान पुरुष क्षत्रिवृत्त। कृषि वाणिज्य गरु वृत्ति वैश्य जनकर ए गति। ब्राह्मण पादे सेवा करी शूद्रे होइबे सुखचारी। ए चारि वर्णर व्यवहार वैश्यंक मतटी आंभर। भत्ता तो शुण आदि अंत जे मंत कहई वेदांत। सृष्टिर काले नारायण आगे सर्जिला तिनि गुण। रजगुणरु ब्रह्मा होई सत्वगुण को विष्णु पाई। रुद्रंकु देले तम गुण सृष्टि पालन संहारण। ब्रह्मा भी आणे मेघमाल संसारे बरसंती जल। जंतु जीविका तेणे होई इंद्रे तो प्रयोजन नाही। इंद्र तो तपे बड़पण जगत विष्णुर भियाण। ग्राम पाटणा देश पुरे इंद्र को पूजिबे व्यवहारे। वन गहने आंब घर गरु चराउ नदी तीर। निर्झर जलपान करी आंभ देवता बनगिरी। तुम्भर यज्ञ जेबे सत्य कहई शुण एक चित्त। गरु ब्राह्मण प्रीति फले यज्ञ करिबा गिरि तले। पूजिबा गोवर्धन शिरे जे इंद्र यज्ञर संभारे। द्विगुण करी बलि भजा सुखे करिबा गिरि पूजा। नाना व्यंजन षडरस पिष्टक प्रपान पायस। गोरस घृत सरपुली नाना पिष्टके खंडबोली। अनल पूजा होम कर ऋतिज चारि बेदुबर। पूर्ण आहुति यज्ञ अन्ते दक्षिणा दिय यथा चिते। गरु कांचन तिल अन्न अतिथि पूजार विधान। जे जहा मते तोष करी सुखे भुंजिबे नर नारी। कोमल तृण अन्न संगे गरु को भुंजाइबा रंगे। पर्वते बलि भजा दे सकले अलंकार लाई। करिबा गिरि प्रदक्षिण आराधी अनल ब्राह्मण। मोहर मते ए जोगाई कृष्ण बोलंती नंद चाही। मुनि कहंती राजा आगे शुणी गोपाळे उद बेगे। कृष्ण वचन प्रतिपाळी नंद को मध्य घेनी भाळी। कृष्ण वचन परशंसी मिलिले जेझा घरे आसी। द्विगुण संभार से घेनी करंती नाना बाद्वध्वनि। पर्वत तले जाई मिली कामिनी द्यंती हुलहुली। यज्ञ आरंभी गिरि तले पूजिले गोविप्र नले। जे जहा मते देले दान सुवर्ण वस्त्र गरु अन्न। देव अतिथि पूजा करी भोजन कले नर नारी। विविध अलंकार लाई गरु ब्राह्मण मध्ये थाई। पर्वत कले प्रदक्षिण गरुंकु देले जल तृण। सकट मंडिले गोपाळे
ଦିବ୍ୟ ବସନ ରତ୍ନ ମାଳେ, ବାଳକ କଳେ ଘେନି ନାରୀ, ନନ୍ଦ ଯଶୋଦା ଆଦି କରି, ରୋହିଣୀ ଯଶୋଦାର ମେଳେ, ରାମ ଗୋବିନ୍ଦ ଘେନି କୋଳେ, ଶଙ୍ଖ ମହୁରୀ ନାଦ କରି, ମୁରଲୀ ନାଦେ ଗୀତ ସ୍ଫୁରି, ବୁଲନ୍ତି ଗିରି ଚାରି ଦିଗେ, କୃଷ୍ଣ ଆନନ୍ଦ ବଳି ଯୋଗେ, ଗୋବିନ୍ଦ ଯୋଗ ମାୟା ବଳେ, ପର୍ବତ ଶିଖେ ବିଜେ କଲେ, ଯଶୋଦା କଳେଛନ୍ତି ବସି, ଗୋପୀ ଗୋପାଳଙ୍କୁ ଆଶ୍ୱାସୀ, ପର୍ବତ ଶିଖେ ବିଶ୍ୱରୂପୀ, ଟେକି ଚାହାନ୍ତି ଗୋପ ଗୋପୀ, ବେନି ଯୋଜନ ଲମ୍ଭେ ଭୁଜ, ଶିରେ ଲାଗଇ ଗ୍ରହ ରାଜ, ଶ୍ୟାମ ସୁନ୍ଦର ତନୁ ବର୍ଣ୍ଣ, ଗୋପଙ୍କୁ ଚାହିଁ ସାବଧାନ, ବୋଲନ୍ତି ହୋଇଲି ମୁଁ ତୋଷ, ଆନନ୍ଦେ ପୁର ତୁମ୍ଭ ଆସ, ନିଶ୍ଚିନ୍ତ ହୋଇଥାଅ ବନେ, ମୋହର ପୂଜାର ବିଧାନେ, ସକଳ ଖଣ୍ଡିବି ପ୍ରମାଦ, ଗୋକୁଳ ହୋଇବ ଆନନ୍ଦ, ତଳେ ଲମ୍ବାଇବେନି ଭୁଜ, ବଳି ଭୁଞ୍ଜନ୍ତି ଗିରିରାଜ, ଗୋପୀ ଗୋପାଳଙ୍କୁ ଅନାଇ, ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ଭାବଗ୍ରାହୀ, ଦେଖ ପର୍ବତ ମହିମା, ଯଜ୍ଞର ବଳ ପୁଣ୍ୟ କର୍ମା, ପ୍ରସନ୍ନ ହୋଇଲେ ସେ ଆଜ, କିସ କରିବ ଦେବରାଜ, ଏତେହେଁ କାଳ କଲ ପୂଜା, ଦେବତା ନ ଖାଇଲା ଭଜା, ଏମନ୍ତ ଦିଅ ଅଛି କାହିଁ, ହସ୍ତ ପ୍ରସାରି ବଳି ଖାଇ, ଇନ୍ଦ୍ରର ବର୍ଣ୍ଣ ଚିହ୍ନ ନାହିଁ, ନ ଜାଣି ପୂଜ ବାଇ ହୋଇ, ଏମନ୍ତ ନ ଦେଖିଲା ଦିନେ, ବଳି ଭୁଞ୍ଜଇ ତୋଷ ମନେ, ଏବେ ତୁମ୍ଭର ଚିନ୍ତା ନାହିଁ, ନିଶ୍ଚିନ୍ତେ ଥିବ ଏହା ତ୍ୟାଇ, ଏ ଆମ୍ଭ ପୁରାଇବ ଆଶା, ଏଣେ ସେ ଆମ୍ଭର ଭରସା, ଏହାଙ୍କୁ ନମସ୍କାର କର, ଏ ଆମ୍ଭ ଜୀବନ ଠାକୁର, ଏହାଙ୍କୁ ଅବଜ୍ଞା ଯେ କରି, ପଡ଼ିବେ ନରକ ବରି, ଏ ଆମ୍ଭ ରଖିବ ଗୋକୁଳ, ବୋଲନ୍ତି ପ୍ରଭୁ ଆଦି ମୂଳ, ଏମନ୍ତ କହିବ ନ ମାଳି, ଆପଣେ କଲେନି ଉଛାଳି, ଦେଖି ଆନନ୍ଦ ଗୋପ ଗୋପୀ, କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଚାହାନ୍ତି ନିରୋପୀ, ବୋଲନ୍ତି ଆମ୍ଭେ ଭାଗ୍ୟବନ୍ତ, ପ୍ରତ୍ୟକ୍ଷେ ଦେଖିଲୁ ପର୍ବତ, କଲ୍ୟାଣ ହେଉ ନନ୍ଦ ବାଳ, ଆମ୍ଭର ରଖିବ ଗୋକୁଳ, ଏମନ୍ତ ପୂଜା ବିଧି କଲେ, ଗୋପେ ମିଳିଲେ ସନ୍ଧ୍ୟା କାଳେ, କୃଷ୍ଣ ଚରିତ ପରଶଂସୀ, ମିଳିଲେ ନିଜ ପୁରେ ଆସି, ସେ ହରି ଚରଣେ ବିଶ୍ୱାସ, କହଇ ଜଗନ୍ନାଥ ଦାସ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାଂ ସଂହିତାୟାଂ ଦଶମସ୍କନ୍ଧେ ଇନ୍ଦ୍ର ପୂଜା ଭଜନଂ ନାମ ପଞ୍ଚବିଂଶୋऽଧ୍ୟାୟ। ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ। ଓಂ ନମୋ ଭଗବତେ ବାସୁଦେବାୟ। ଦଶମସ୍କନ୍ଧ ଗୋପଲୀଳା ଷୋଡ଼ବିଂଶୋऽଧ୍ୟାୟ। ପରୀକ୍ଷ ମୁଖକୁ ଅନାଇ ଶୁକ କହନ୍ତି ତୋଷ ହୋଇ, ଶ୍ରୀ ଶୁକ ଉବାଚ ରାଜନ ଶୁଣି ପରିମାଣି, ସ୍ୱର୍ଗେ ଜାଣିଲା ବଜ୍ରପାଣି, କୃଷ୍ଣର ଦେଖି ଦୁଷ୍ଟପଣ, କୋପେ କମ୍ପିଲା ସୁର ରାଣ, କହଇ ଦେବଙ୍କୁ ବସାଇ, ମେଘ ପବନକୁ ଅଣାଇ, ପ୍ରଳୟକାରୀ ମେଘ ଗଣ, ଅନାଇ କହେ ମଘବାନ, ଶୁଣ ବଚନ ମେଘ ମାଳେ, ମୋ ପୂଜା ଭାଙ୍ଗିଲେ ଗୋପାଳେ, ଯଶୋଦା ସୁତ କୃଷ୍ଣ ବୋଲେ, ଗୋପାଳେ ମତେ ନ ମାନିଲେ, ବାଳକ କୃଷ୍ଣ ବୋଲି ନାମ,
ତାହାର ବୋଲେ ଏଡ଼େ କର୍ମ ମନୁଷ୍ୟ ହୋଇ ବଳିୟାର ପୂଜା ଭାଙ୍ଗିଲା ଗୋପେ ମୋର ଗରୁଡ଼େ କୃଷ୍ଣ ସଙ୍ଗେ ଭୋଳ ମୁଁ ଆଜ ପୁରାଇବି କାଳ ଏ ଅପମାନ କେବା ସହି ସ୍ୱର୍ଗରେ ଇନ୍ଦ୍ର ପଦ ବହି ସମ୍ପଦ ମତ ଗର୍ବ ଅନ୍ଧେ ସିନ୍ଧୁ ତରିବେ ବାଲି ବନ୍ଧେ ଦଦରା ନାବେ ଜେହ୍ନେ ବସି ସମୁଦ୍ର ତରଣେ ସାହସୀ ଭବ ତରଣେ ପଥ ଲୋଡ଼ି ପଣ୍ଡିତେ ଧର୍ମଶାସ୍ତ୍ର ଛାଡ଼ି ଏମନ୍ତ ମଣିଲେ ଗୋପାଳେ ନନ୍ଦ ଗୋପାଳ ପୁତ୍ର ବୋଲେ ବାଳକ ଶପଥ ବରଷ ତା ବୋଲେ କରିଲେ ବିଶ୍ୱାସ ବାଳୁତ ପ୍ରାୟ ଖେଳୁଥାଇ ପାଠ ପଠନ ନ ଜାଣଇ ଗାଈ ଚରାଇ ବନେ ବନ ଗୋପଙ୍କ ସଙ୍ଗେ ବେଣୁ ସ୍ୱନ ପଣ୍ଡିତ ପ୍ରାୟ ତାକୁ ମଣି ମୋହର ମହିମା ନ ଜାଣି ଏଡ଼େ ଅନୀତି ଆଚରିଲେ ଆଜ ସଂଗ୍ରାମ କୃଷ୍ଣେ ତୁଲେ ଜାଣିବା କୃଷ୍ଣ ଆଶ୍ରେ କରି କେମନ୍ତେ ଥିବେ ଗୋପପୁରୀ ଗରୁ ଗୋପାଳ କୃଷ୍ଣ ଆଦି ଏ ମୋର ଯଜ୍ଞ ଭଙ୍ଗେ ବାଦୀ ଏହାଙ୍କୁ କର ବେଗେ ନାଶ ଆବରି ବୃନ୍ଦାବନ ଦେଶ ତୁମ୍ଭେ ପ୍ରଳୟ ଚାରି ମେଘେ ଗୋପେ ବରଷ ଯାଇ ବେଗେ ଶୁଣ ପବନ ଅଣଚାଶ ଏ ଚାରି ମେଘେ ତୁମ୍ଭେ ମିଶ ବିଜୁଳି ଘର ନାଦ ଘେନି ଶବଦେ କମ୍ପାଅ ମେଦିନୀ ବଜ୍ର ପାଷାଣ ସଙ୍ଗେ ବାରି ବରଷ ଘୋର ନାଦ କରି ମୁପୁଣ ତୁମ୍ଭ ପଛେ ଥାଇ ଐରାବତ କୁଆ ରହି ବଜ୍ର ମାରିବି ନିରନ୍ତରେ ଅନଳ ଜ୍ୟୋତି ପରଖରେ ନନ୍ଦ ସମ୍ପଦ କରି ନାଶ ତେବେ ଯେ ମୋର ମନ ତୋଷ ରିପୁନ ସାଧନ୍ତି ଯେ ପ୍ରାଣୀ ତାହାଙ୍କୁ ମନୁଷ୍ୟ ନ ଗଣି ସୁକ କହନ୍ତି ରାଜା ଆଗେ ଇନ୍ଦ୍ରର ବୋଲେ ଚାରି ମେଘେ ପ୍ରଚଣ୍ଡ ଶୀତ ବାତ ତୁଲେ ପବନ ବେଗେ ଚଳିଗଲେ ଗୋପନଗର ସୀମା ଯେତେ ରୁନ୍ଧିଲେ ଦିଗ ଶୂନ୍ୟ ପଥେ ବିଜୁଳି ନାଦ ଖରତର ଦିବସେ କଲେ ଅନ୍ଧକାର ପବନ ଘୋର ନାଦ କରି ଶବଦେ କମ୍ପେ ବସୁନ୍ଧରୀ ହସ୍ତିର ଶୁଣ୍ଢ ପ୍ରାୟ ଜଳ ଧାରା ବରସନ୍ତି ଗହଳ ଜଳର ସଙ୍ଗେ ଶିଳା ପଡ଼ି ଶବଦ ମେଘ ଘଡ଼ଘଡ଼ି ଦଣ୍ଡକେ ଉଛୁଳିଲା ମହି ସ୍ଥଳ ଗଭୀର ନଦୀ ସହି ଶୀତ ପବନ ସଙ୍ଗେ ବାରି କମ୍ପନ୍ତି ଗୋପ ନର ନାରୀ ଗୋପାଳେ ଦେଖି ବିପରୀତ ବୋଇଲେ ହଇଲୁ ଅନାଥ ଯଶୋଦା ନନ୍ଦନର ବୋଲେ ବିବାଦ କଲୁ ଇନ୍ଦ୍ର ତୁଲେ ବାଳ ବଚନ ସତ୍ୟ କରି ଅନାଥ ହେଲା ଗୋପପୁରୀ କାହାରେ ପଶିବୁ ଶରଣ ଅକାଳେ ହୋଇଲା ମରଣ ଅନାଥ ହୋଇଲା ଗୋକୁଳ ଡାକନ୍ତି ରଖ ଆଦି ମୂଳ ହେ କୃଷ୍ଣ ତୋର ବୋଲ କରି ନିଶ୍ଚେ ବୁଡ଼ିଲା ଗୋପପୁରୀ ଗରୁ ଏ ଶିଳା ଜଳେ କମ୍ପି କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଚାହାନ୍ତି ନିରପି ଲାଞ୍ଜ ଆଚ୍ଛାଦି ଅଧ ମୁଖେ ମିଳିଲେ ଗୋବିନ୍ଦର ପାଖେ ବୃଦ୍ଧ ବାଳକେ ଥରହର ଡାକନ୍ତି ରଖ ଦାମୋଦର ତତେ ଶରଣ ଗୋପପୁର ତୁ ନାଥ ଆମ୍ଭ ବଳିୟାର
ଥୋକେ ବୋଲନ୍ତି କୃଷ୍ଣ ବୋଲେ, ବିବାଦ କଲୁ ଇନ୍ଦ୍ର ତୁଲେ। ଏକାହୁଁ ରଖିବ ଗୋକୁଳ, ବାଇ ପରାଏ ନନ୍ଦ ବାଳ। ସକଳେ ହଇଲୁ ନିରେଖ, ଡାକନ୍ତି ରଖ ପଦ୍ମ ମୁଖ। ମଧୁସୂଦନ ଚକ୍ରଧାରୀ, ଅନାଦି ଧର୍ମ ନିରାକାରୀ। ତୋର ଶରଣୁ ଅନ୍ୟ ନାହିଁ, ରଖ ଗୋକୁଳ ଭାବଗ୍ରାହୀ। ଇନ୍ଦ୍ରର ହଇଲୁ ବୈରୀ, ବୁଡ଼ିଲା ଗୋପପୁର ଶିରୀ। ସକଳେ ହଇଲୁ ନିରାଶ, ଛାଡ଼ିଲୁ ଜୀବନର ଆଶ। ଗୋପର ଦେଖିଣ ବିକଳ, ହସି ବୋଲନ୍ତି ଆଦି ମୂଳ। ଏ ଅପଋତୁ ବରଷଣ, ପ୍ରଚଣ୍ଡ ପ୍ରପବନ ପାଷାଣ। ବରଷା ଋତୁ ଏ ନୁହଁଇ, ଇନ୍ଦ୍ର ବରଷେ କୋପ ବହି। ବାସବ ମତେ ନ ଜାଣଇ, ମନୁଷ୍ୟ ପ୍ରାୟ କମଣଇ। ମୋହର ଜୀବନ ଗୋକୁଳ, ଏହାଙ୍କୁ କରଇ ଆକୁଳ। ମତେ ସେ କଲା ଏଡ଼େ କର୍ମ, ଭୋଳେ ହୋଇଲା ମତି ଭ୍ରମ। ପୂର୍ବେ ଏ ଅଛି ତପଦାହି, ମୋହର ଆପାଦେ ଚିତ୍ତ ଦେଇ। କେମନ୍ତେ ନାସିବି ସମ୍ପଦ, ମୋହର ଦେଲା ଇନ୍ଦ୍ର ପଦ। ଏହାର ଗର୍ବ ଆଜ ନାସି, ପୁଣି ମୁଁ ସ୍ଥାପିବି ବିଶ୍ୱାସୀ। ମୋହର ଭାବ ଯେ ଜାଣଇ, ତାହାର ଦେହେ ଗର୍ବ ନାହିଁ। ଗର୍ବ ଗଞ୍ଜନ ବାନା ମୋର, ଦୁଷ୍ଟ ଦଳନେ ଅବତାର। ମୋର ସମ୍ପଦ ଗୋପପୁରୀ, ମୁହିଁ ସେ ଗୋପପୁର ଶିରୀ। ମତେ ମାରିବ ବୋଲି କୋପେ, ଇନ୍ଦ୍ର ହିଁ ଆସିଅଛି ଗୋପେ। ହସ୍ତୀର କନ୍ଧେ ଇନ୍ଦ୍ର ଥାଇ, ବଜ୍ର ମାରଇ ମତେ ଚାହିଁ। ଆଜ ମୁଁ ରଖିବି ଗୋକୁଳ, କେଶହୁ ଗୋରୁଙ୍କ ବିକଳ। ଏତେ ବିଚାରି ଗୋପୀନାଥ, ବଢ଼ାଇ ଦେଲେ ବାମ ହସ୍ତ। ପର୍ବତ ଥିଲା ନଦୀ ତୀରେ, ଗୋବିନ୍ଦ ଉପାଡ଼ିଲେ କରେ। ଛତ୍ରପ୍ରାୟ ଏକ ଗିରି ତୋଳି, ଡାକନ୍ତି ପ୍ରଭୁ ବନମାଳୀ। ହେ तात ମାତ ଗୋପ ବାଳେ, ବହନ ପଶ ଗିରି ତଳେ। ଗୋରୁ ଗୋପାଳ ଆଦି କରି, ସର୍ବସମ୍ପଦ ନର ନାରୀ। ନିର୍ଭୟ ହୋଇ ସର୍ବେ ପଶ, ମନେ ନ କର କିଛି ତ୍ରାସ। ହସି ବୋଲନ୍ତି ପୀତବାସ, ତୁମ୍ଭେ ଯେ ମୋହର ବିଶ୍ୱାସ। ମୋହର କରେ ଗିରି ଥିବ, ତୁମ୍ଭ ଉପରେ ନ ପଡ଼ିବ। ପୁଷ୍ପହୁଁ ଉଶ୍ୱାସଟି ମତେ, ତୁମ୍ଭେ ନ ଯାଅ ଅପରତେ। ତୁମ୍ଭ ରହିତେ ଗିରିବର, ଦେଖ ତଳିଲି ବାମ କର। ତୁମ୍ଭେ ଯେ ମଲେ ହତ୍ୟା ମୋର, କହନ୍ତି ପ୍ରଭୁ ଦାମୋଦର। ମୋହର ବଲେ ଯଜ୍ଞ ଭାଙ୍ଗି, ଏବେ ହୋଇଲ ଇନ୍ଦ୍ରେ ଗଞ୍ଜି। ମୁଁ ଆଜ ରଖିବି ତୁମ୍ଭଙ୍କୁ, କିମ୍ପାଇଁ ଡର ବାସବକୁ। ମନେ ନ କର କିଛି ତ୍ରାସ, ନିର୍ଭୟ ଚିତ୍ତେ ସର୍ବେ ପଶ। କୃଷ୍ଣ ବଚନେ ସୁଖ ଭଳେ, ପଶିଲି ପର୍ବତର ତଳେ। ଯାହାର ଘରେ ଯେତେ ଦ୍ରବ୍ୟ, ପଶିଲେ ସଙ୍ଗେ ଘେନି ସର୍ବ। ଗିରି ଗର୍ତ୍ତରେ ଗଲେ ପଶି, ଗୋବିନ୍ଦ ବଚନେ ବିଶ୍ୱାସୀ। ଦାସ ବତ୍ସଳ ବନମାଳୀ, ପୁଷ୍ପର ପ୍ରାୟ ଗିରି ତୋଳି। ବାମ ଅଙ୍ଗୁଳି ଅଗ୍ରଭାଗେ, ଗୋବିନ୍ଦ ବସାଇଲେ ରଙ୍ଗେ। ଅଙ୍ଗୁଳି ଅଗ୍ରେ ଗିରି ଦେଖି, ଭୟେ ବୁଜିଲେ ସର୍ବେ ଆଖି। ଗୋପୀଏ ଗୋରୁଙ୍କର ମେଳେ, ଅନାଇ କାନ୍ଦନ୍ତି ବିକଳେ।
बोलती एबे नाश गलु गिरी गर्ତରେ प्राण देलु 7 बरस पुओ करे पर्वत अंगुली उपरे ए केते बेले धरिथिब पवन बहिले पड़िब कोप करिछि इंद्र राजा आंभे न देलु बळी भोजा नंदर सुत आंभ काळ ता बोले नासिलु सकल एमंते पर्वतकु चाही कृष्ण रंगुली की धाई समस्त चक्षु एक मेले थईले कृष्ण कर स्थले क्षुधा पिपासे नाही मन निमिषे कले 7 दिन कृष्णर माया जोग बळे रात्र दिवस न जानिले इंद्र जे शून्य रहिथिला शपथ दिन बरसिला प्रलयकारी मेघमाळ फुटिन होइले निर्जल पवन चली न पारिले अळप अळप बहिले बिजुली मेघेली न हेला शबद निश्चल होइला श्रम पाइला सुरपति जानिला निश्चय ए श्रीपति इंद्रर करे शस्त्र नाही बोलई मेघ को अनाई आउ की गर्व अछि मोर गिरी तलिले दामोदर रखिले गोपपुर सिरी आसह जिबा निज पुरी एमंत बोली बाहुडिला निज भुवने विजे कला कृष्ण जे थिले गिरी तोली जानिले मेघे गले चली बोलती गोपालंकु चाही बाहर हुओ बेग होई गगन निर्मल दिसिला रवि किरण प्रकाशिला सकल जल नदी मार्गे पशिले समुद्रर गर्भे पवन बहिला उश्वास दिसिला वन दिग देश एबे बाहार हुओ बेगे निर्मल वन भूमि भागे पर्वत धरी न पारई पड़िले मोर दोष नाही शुणी गोपाळे थर हर बाहार होइले सत्वर जे जहा धन द्रव्य लोई वृद्ध बालक बच्चा गाई बाहार होइले सकले कृष्ण चाहिले गिरी तले देखिले गर्ते केही नाही गोपी गोपाल बच्चा गाई परमानंद तोष मने गिरी स्थापिले यथा स्थाने देखंती सर्वदेवताए शून्य करंती जय जय स्थाने निवेशी महागिरी गोपे मिलिले नरहरि कृष्ण को देखी गोप बाळे धरंती जणे जणे कोळे दधिय क्षत जल घेनी कृष्ण को सिंचंती कामिनी नंद रोहिणी जशवंती कृष्ण को कळ जे करंती आशीष दियंती स्नेह भरे गरज लेपंती शरीरे आकाशे थाई देव नारी सिद्ध चारणे स्तुति करी दुंदुभि वाद्य गीत नादे गंधर्वे मंगल शबदे पुष्प बरसी स्तुति करी रंगे नाचंती अपसरी दिन कु दिन अति रस गोकुले राम हृषिकेश कृष्ण महिमा देखी जने आनंद गोपालंक मने हरि महिमा हृदय धरी दिन बंचंती गोप नारी से गिरिधारींकर पादे मो मन रमु अप्रमादे चरण कोमले मो आस कहई जगन्नाथ दास।
इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशमस्कन्धे गोवर्धनगिरिधारणं नाम षड्विंशोऽध्यायः। ॐ नमो भगवते वासुदेवाय।